बहुत ही प्यारा भाव बा कि भूखे के छठ हम फेरा में बानी कि रानी होए ही से हाले आवतानी कि मिल गइल बाटे सुनबी जाजी कि मिल गइल बाटे सुनबी सब सुना। साली जी का कहतारी कि अइहा बाहर से बाहर ससुरारी जीजाजी आदि दिन नैहरे में छठ करतारी जीजाजी कि भूखे के छठ हम फेरा में बानी जानी होए हिस्से हाले आवतानी ये हो भूखे के छठ हम फेरा में बानी जानी होए हिस्से हाले आवतानी मिल गइल बाटे सुनबी मिल गइल बाटे सुनबी भैया अंकुश। हाँ भैया अच्छा मन एक आया हो जाए। अच्छा ये बताओ लोग एक बार हमने के डांस कर लिया हो ऐसे ना तो नहीं चारों तरफ से हाला करके बताओ लोग। देखा राजा भैया ये सब केहू के इच्छा बा कि दोनों भाई तनी नाचे लोग माई के भक्ति में नाचा जी। लेकिन जब आप सब ताली बजाए जानो अरे बताइए लोग दो गिला नाचा अभी ना एक मिनट अभी ना तू सुनो तू रात भर नाचो ताली बजवावे की जिम्मेवारी हमारा हमार बा हम बानी नु तोरा खातिर हमने के एगो तनी माइनस बा आपस में हमने के हंसी मजाक तनी करत रहे नहीं जा ताकि आपस में हमने खुलल बने जा एगो भाई के साथ साथ एगो बहुत अच्छा हमने के दोस्त भी बने जा ऐसे हमने के आपस में थोड़ा ज्यादा अच्छा लागेला हंसी मजाक हर चीज करे नहीं जा। अब तनी हमने के जब डांस करिए तो तुम लोग तनी ताली बजा दिया जब अच्छा लगी तो ठीक नो चारों तरफ से जब हमने के डांस करिए अच्छा लगी तो तनी ताली बजा दिया लोग। मिल गइल बाटे सुनबी जाजी आज मिल गइल बाटे सुनबी जाजी। सर इधर कर दो भाई करा के। हाँ आइए तो अइहा बाहर से बाहर ससुरारी जी भूखे के छठ हम फेरा में बानी रानी होए हिस्से हाले आवतानी मिल गइल बाटे सुनबी राजा भैया ऐसे होई। आहा तनी तो हाथ उठा के भाई लो ताली बजा के बाहर से बाहर ससुर